ओम श्री महागणाधिपतये नमः। श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। ओम जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोस्तुते। माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभिते क्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोस्तुते। भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरि नमोस्तुते। काली करालविक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोस्तुते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भ शुम्भमथने कामेश्वरि नमोस्तुते। कामाख्ये कामरूपस्थे कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोस्तुते। वपानाढ्यमहावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरि महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोस्तुते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोस्तुते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः य इदं शृणुयात् भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृच्छति। श्रीकामरूपेश्वरि भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभागतानने सुरारिरक्षः स्तुतिपातनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपानि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोस्तुते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणि कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोस्तुते। या सुषुम्नान्तरालस्था चिन्त्यन्ते ज्योतिरूपिणि प्रणतोऽस्मि परां वीरां कामेश्वरि नमोस्तुते। दंष्ट्रकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोस्तुते। चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणी पासहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोस्तुते। चामुण्डे कुलमालास्ये तीक्ष्णदंष्ट्रे महाबले शवयानस्थिते देवी कामेश्वरि नमोस्तुते। इति श्रीकामाख्यास्तोत्रं सम्पूर्णं। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। ओम नमः शिवाय।